भारतीय जनता पार्टी जम्मू कश्मीर में जो डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट काउंसिल के, जिला परिषद के चुनाव होने वाले हैं, पूरे दमखम के साथ हम ये चुनाव लड़ रहे हैं। हम जम्मू के 10 के 10 डिस्ट्रिक्ट्स में पूरी तैयारी, पूरी ताकत के साथ ये चुनाव लड़ रहे हैं और कश्मीर घाटी में भी भारतीय जनता पार्टी पूरी शिद्दत, पूरी ताकत के साथ इन चुनावों में उतर रही है। एक तरफ भारतीय जनता पार्टी है तो दूसरी तरफ गुपकार गैंग है और इस गुपकार गैंग में अब कांग्रेस भी शामिल हो चुकी है। ये गुपकार गैंग पाकिस्तानियों का गैंग है, ये आतंकवादियों का, अलगाववादियों का और चीन के समर्थकों का गैंग है। ये गैंग जिसमें कांग्रेस, नेशनल कॉन्फ्रेंस और पीडीपी, पीपल्स कॉन्फ्रेंस, सीपीआई, सीपीआईएम जैसे पार्टियां शामिल हैं और कांग्रेस पार्टी ने भी अब विधिवत रूप से इस गुपकार गैंग को शामिल कर लिया है। इनका एक ही एजेंडा है कि बीजेपी को किसी तरीके से रोको, लेकिन गुपकार गैंग से बीजेपी रुकने वाली नहीं है। जम्मू कश्मीर के अंदर प्रचंड बहुमत के साथ इन डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट काउंसिल चुनावों में भारतीय जनता पार्टी की जीत होगी, क्योंकि ये गुपकार वाले, ये देशद्रोही हैं। और जब जब ये सत्ता में थे, जब भी कांग्रेस की यहां सरकार रही, गुलाम नबी आजाद अगर चीफ मिनिस्टर रहे, जब भी डॉक्टर फारूक अब्दुल्ला मुख्यमंत्री रहे, या फिर श्री उमर अब्दुल्ला रहे, सुश्री महबूबा मुफ्ती अगर मुख्यमंत्री रही, इन लोगों ने एक ही काम किया, डिवाइड एंड रूल पॉलिटिक्स। और दो दो हाथों से गरीबों को, मजदूरों को, किसानों को, आम लोगों को लूटा है इन्होंने। लड़ाकर, झगड़ा कर, पंगा करके इन लोगों ने राजनीति की। जम्मू कश्मीर की जनता इनको जानती है। डिक्लेरेशन, जिसको आप गुपकार गैंग कह रहे हैं, जम्मू के अंदर भी मीटिंग हुई और उंदा गलाना ऐ कि जम्मू दे जेह्ड़े डोगरे न, ओह् बी परेशान न 370 खत्म होने नाल। केह् परेशान न जम्मू दे डोगरे? तुस ते आखा दे ओ कि बड़ा फायदा होया। एह् गुपकार गैंग आह्ले, एह् गद्दार, लुटेरे, डाकू, देश दे गद्दार, सारे आतंकवादी, पाकिस्तानी, चीन थमां पैसे लेई लेइयै हालात खराब करने दी साजिश करा दे न। डॉक्टर फारूक अब्दुल्ला होर गला दे, चीन हमको धारा 370 हमको लाके देगा। और डॉक्टर फारूक अब्दुल्ला जी, ध्यान करो, तुस हिंदुस्तान दे मैंबर पार्लियामेंट ओ, चीन दे नहीं ओ। और जम्मू कश्मीर इंडिया ऐ, हिंदुस्तान ऐ। और महबूबा मुफ्ती झंडा नहीं चुक्कना ऐ, जेह्ड़ा कि कुसै दे प्यो दा एह् प्रॉपर्टी बनाई रक्खी दी अपने। एह् जम्मू कश्मीर इंडिया ऐ, झंडा चुक्कना पौना, झंडा चुक्कना पौना, नेईं ते लोकें लम्मे पाई देना सारें गी, गद्दारें गी, आतंकवादियें गी। देश नाल गद्दारी नहीं करी सकदा। धारा 370, महबूबा मुफ्ती, उमर अब्दुल्ला, फारूक अब्दुल्ला, कांग्रेस पार्टी, राहुल गांधी, गुलाम नबी आखा दे न, वेस्ट पाकिस्तानी रिफ्यूजियें गी अधिकार थ्होन। बड़ा गलत होई गेआ भाई। क्या ओह् हिंदुस्तानी नहीं हैन? 70 साल साढ़े च रेह्, 70 साल उंदा वोट नहीं बनाया, नागरिकता नहीं दित्ती वेस्ट पाकिस्तानी रिफ्यूजियें गी। क्या ओह् हिंदुस्तानी नहीं हैन? और अज्ज कांग्रेस पार्टी उंदा विरोध करा दी ऐ और गुपकार गैंग कन्नै शामिल होई गेई। जेह्ड़े दलित समाज, शेड्यूल कास्ट कम्युनिटी दे जिन्ने लोकी न, चाहे वाल्मीकि न, गोरखा न, उंदे अधिकार खा दी ऐ कांग्रेस पार्टी। शेड्यूल कास्ट दलित परिवारें दा कत्ल कीता कांग्रेस ने। और गुज्जर बक्करवाल, सारे गुज्जर बक्करवाल जेह्ड़े न, ओह् मुसलमान न, उंदे हक कांग्रेस ने मारे। पॉलिटिकल रिजर्वेशन नहीं लाई, इंटर डिस्ट्रिक्ट रिक्रूटमेंट बैन करी ओड़ी, फॉरेस्ट राइट नहीं लाए, गुज्जर बक्करवालें दा कत्ल कीता कांग्रेस ने, एनसी ने, पीडीपी ने। और जेह्ड़ियां महिलाएं न, लेडीज, उ'नेंगी अधिकार नहीं देने, एह् कांग्रेस आखा दी ऐ। इस वास्ते एह् सारा गद्दारें दा टोला ऐ और जनता ने इ'नेंगी मकाई देना ऐ। और इ'नेंगी पता ऐ कि बीजेपी ने जित्ती जाना सारा, जम्मू भी जित्तना, कश्मीर भी जित्तना, सारी जगह बीजेपी दी जित्त होनी। एह् डरियै सारे गैंग कट्ठा होई गेआ, गैंग, चोरें दा गैंग, डाकुएं दा गैंग, लुटेरें दा गैंग। इं'दे उप्पर सीबीआई इं'दे पिच्छे ऐ, ईडी इं'दे पिच्छे ऐ, एंटी करप्शन ब्यूरो इं'दे पिच्छे ऐ। एह् इं'दे सारे जेलें जाने ना, इं'दे चा कोई नहीं बची सकदा। परतियै जेलै जाणगे? ओह् चोर न, जेह्ड़े खाद्धा दा, मूंहै रस्ते खाद्धा, नक्के रस्ते बाहर कड्ढना ऐ। नहीं, अगर डाका नहीं कर सकदा। मोदी सरकार है, मोदी जी की सरकार है, चोर नहीं चल सकदा, चोर नहीं। अगर परतियै जेल भेजना ही ते फिर कड्ढेआ कैह्ली बाहर? माननीय सुप्रीम कोर्ट चा बेलां लांदे न, अपीलां करदे न। माननीय सुप्रीम कोर्ट जी हून फैसला दिंदे न तां मन्नना पौंदा ना। हून सुप्रीम कोर्ट, अगर माननीय सुप्रीम कोर्ट दा फैसला अगर अस नेईं मनगे ते फिर ओह् प्रक्रिया ठीक नहीं होंदी ऐ। इंडिया इक डेमोक्रेटिक कंट्री ऐ, कोर्ट दा फैसला आया। रोशनी दा बी इक फैसला आया, रोशनी स्कैम दा, उं'दे च बी एह् रोशनी स्कैम, एह् गुलाम नबी और कांग्रेस और डॉक्टर फारूक अब्दुल्ला, एह् सारी इ'न्नै लेआंदी ही। एह् की लेआंदी ऐ? इं'दे नांऽ है ना। एह् जमीनां आपे पता लगी जंदा, सीबीआई सारियां फाइलां परता दी ऐ। दिक्खो तमाशा, इं'दा केह् हाल होना, इक नहीं बचना इक इं'दे। और एह् ड्रामा करङन, झंडा नहीं चुक्कना, झंडा नहीं चुक्कना, चली जाओ तुसें, इंडिया छड्डी देओ। एह् जम्मू कश्मीर इंडिया है। भारत में रहना होगा तो भारत माता की जय कहना होगा, तिरंगा झंडा हाथ में उठाना होगा। इक लास्ट सवाल ऐ, 4G दा नेईं चलना ते दूआ अनएम्प्लॉयमेंट, केह् लगदा ऐ कि डीडीसी च बीजेपी गी नुकसान होई सकदा ऐ? एह् दो मुद्दे न। 50,000 नौकरियें दा असें वादा कीता हा, ओह्दी रिक्रूटमेंट प्रोसेस स्टार्ट होई ऐ। पब्लिक सर्विस कमीशन ने ओह् बहुत सारे जेह्ड़े रिक्रूटमेंट शुरू कीती ऐ। एल्लै बी तुस साढ़ा इंटरव्यू करा दे ओ, रूरल डेवलपमेंट डिपार्टमेंट दे हर जिले च बड़े पैमाने उप्पर रिक्रूटमेंट होआ दी ऐ। बाकी डिपार्टमेंटें च बी अस करा ने आं। 2 दिन पैह्लें असें जम्मू कश्मीर दे जितने बी KIO labours, daily rated worker, CP workers, जिन्ने बी 28 डिपार्टमेंटें च कम्म करा दे न, उं'दा इक डैपुटेशन लेइयै गवर्नर साहब गी अस मिले आं। गवर्नर एलजी साहब ने बी आखेआ कि उं'दा कोई बी समाधान करगे, लेकिन एह् स्यापे सारे कु'न्नै पाए दे न? कांग्रेस, एनसी। 250-250, 500-500 पर एह् डेली वेजर कु'न्नै लाए? कु'न्नै फ्राड कीता? कु'न्नै झूठ कीता? एह् बड्डे फराडी न, बड्डे बड्डे फराडी। कांग्रेस और एनसी, इ'न्नै झूठ मारेआ इ'न्नै नौजवानें गी, 250-250 और 500-500 पर। भाई, 250 रपेआ म्हीने दी केह्ड़ी तनखाह् होंदी ऐ भाई? ओह् ते साढ़ी सरकार आई, साढ़े श्याम चौधरी जी, सुखनंदन चौधरी जी मंत्री बने पीएचई आह्ले, उ'न्नै इं'दा डाटा कढाया, ऑनलाइन कीते, बायोमेट्रिक अटेंडेंस कीती, ते अज्ज 6750 रपेआ इं'दी तनखाह् ऐ, ऑनरेरियम, बायोमेट्रिक अटेंडेंट होआ दी ऐ। अग्गें बी जाइयै अस चाह्न्ने आं इं'दा रेगुलराइजेशन पालिसी होऐ, मिनिमम वेजिस एक्ट लग्गन, इं'दी सारी पेंडिंग सैलरी इ'नेंगी ओह् दित्ती जाए और हर म्हीने इ'नेंगी सैलरी थ्होऐ। अस कोशिश करै ने आं, एलजी साहब नाल साढ़ी मुलाकात होई ऐ, इं'दा बी मसला हल करना। ते दूई गल्ल 4G। लेकिन एह् स्यापे सारे कांग्रेसियें दे और नेशनल कांफ्रेंसियें दे न, एह् उं'दे स्यापे न सारे। 4G दी बी गल्ल ते 4G दो जिलें च ऑन होई ऐ, बाकी जिलें च बी अस कराने आं। थोह्ड़ा बार्डर दे जिलें च दिक्कत आ दी ऐ कि पाकिस्तान एह्दा दुरुपयोग करियै ड्रोन लेइयै हथ्यार सट्टने दी कोशिश करा दा। आर्मी, बीएसएफ और साढ़ी पुलिस एजेंसियां आखा दियां न कि थोह्ड़ा बलगो। जम्मू डिस्ट्रिक्ट ते शांत ऐ। अस उ'नेंगी आखेआ ना, नेईं, आरएस पुरा लेइयै खौड़, पलां आह्ले, एह् जिन्ना बी बेल्ट ऐ इंटरनेशनल बार्डर आह्ला, इत्थै ड्रोन लेइयै डायरेक्शन करियै ते हथ्यार गरांदे न। और इत्थूं आतंकवादियें आखदे न, "जाओ, चुक्की लैओ।" ते एह् बी एजेंसियां थोह्ड़ा आर्मी एप्रीहेंशन शो करा दी ऐ, लेकिन फिर बी असें एह्दा कोई ना कोई असें समाधान करना ऐ। और एह् सारियां चीजां असें ब्हाल करनियां न। और एह् जेह्ड़ा डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट काउंसल दा इलेक्शन ऐ, एह् इक बड़ी बड़ी साढ़ी उपलब्धि ऐ। 70 साल कांग्रेसियें ना इत्थै सरपंच नहीं स्हेई बनाए, पंच नहीं बनाए। इक बार सरपंचें पंचें दा इलेक्शन होंदा हा, 10-15 साल भुल्ली जंदे हे सरपंच पंच बी होंदे न कोई। और सरपंचें पंचें दी कोई सुनवाई नहीं होंदी। बीडीओ ते डीसी ते छड्डो, ओह् जेह्ड़ा ग्राम सेवक होंदा, ओह् ग्राम सेवक छड्डो जी, इक टैम्परेरी केह् होंदा आखदे ना, जीआरएस, ओह् नहीं पंचें सरपंचें दी सुनदा हा। अज्ज दिक्खो, सरपंचें पंचें कोल पावर न, बीडीसी दे चेयरमैन बने न, हून डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट काउंसलां बननियां न, सारियां पावरां मोदी साहब ने। इस जनता गी देई ओड़ियां न। और साढ़ा इक्कै कम्म ऐ, भला करना, जनता दा विकास करना। बीडीसी दी टिकटां देआ दे ओ, किस स्हाब नाल देआ दे ओ? क्योंकि अज्ज बी बड़ी जनता आई दी इक कैंडिडेट गी लेइयै ते उं'दे लेई गल्ल करा दे न। एह् सारे साढ़े कार्यकर्ता न, कार्यकर्ता दा अधिकार ऐ अपनी गल्ल रक्खना, अपना पक्ष रक्खना, अपना हक जताना। अस सारेआं दी गल्ल सुना दे आं। साढ़ा मंडल प्रधान होंदे न, जिला प्रधान होंदे न, जिला दे कोर ग्रुप होंदे न, इलैक्शन कमेटियां होंदियां न, ओह् नांऽ रिकमैंड करियै उप्पर भेजदियां न, फिर अस उं'दा जिन्ना बी समाधान होंदा ऐ, ओह् करदे न। इक आखरी सवाल ऐ, गुपकार डिक्लेरेशन दी जम्मू जेह्ड़ी मीटिंग होई ऐ, एह्दे च डोगरें दी बड़ी याद आई ऐ, एनसी गी बी ते पीडीपी गी बी, ते डोगरी च बी गल्ल करा दे, जि'यां तुस गल्ल करदे ना अजकल, एह् बी डोगरी च गल्ल करना शुरू होई गेदे। अज्ज अग्गें अग्गें दिक्खो इं'दा केह् हाल करना असें। अग्गें अग्गें इ'नें बड़े टीके लाई लाइयै इ'नें जय जय श्री राम आखना। अग्गें अग्गें दिक्खो केह् आखना। 70 साल इ'नें डोगरें दा खून चूसेआ एनसी, कांग्रेस, पीडीपी ने। साढ़े बच्चेआं दा कत्ल कीता कांग्रेस, एनसी और पीडीपी ने। 70 साल साढ़े डोगरें दा कत्ल कीता। और हून इ'नेंगी पता लग्गी गेआ ना, हून जम्मू च मारां बी चलनियां न, डांगां बी चलनियां न इ'नेंगी। इस वास्तै डरा दे न, कंबा दे न। और इ'नें एह् बी पता ऐ कि जनता मोदी साहब नाल ऐ, जेह्ड़े मोदी साहब ने कम्म कीते न। हैं, गरीब किसानें गी 6-6 ज्हार रपेआ अकाउंट च आवा दा, ग्राएं ग्राएं च मकान बना दे न गरीबां दे, गरीब लोकें दे, पीएम प्रधानमंत्री आवास योजना। और कोविड दे दौरान मतलब डर दे मारे डोगरी बोलो। इ'नें दिक्खो, इ'नें जय जय श्री राम आखना ही अग्गें। एनसी ते पीडीपी ने। एनसी, पीडीपी, कांग्रेस, अब्दुल्ला, मुफ्ती, गुलाम शुलाम जिन्ने बी हैन, इ'नें भारत माता दी जय जय, इ'नें कोला असें करानी करानी और जय जय श्री राम इ'नें आखनी।